मैं जो बीड़ा उठाया हूँ, मैं कोशिश करत हूँ कि जैसे भाई बताया हूँ कि अपन कोठी में, अपन घर के कोठी में कतका धान रहिथे, तो वो धान एक मतलब अपन कोठी में जितना मया दुलार, संस्कृति, सभ्यता है, ओला मैं नया नया स्टोरी के साथ, सही। नया नया सब्जेक्ट के साथ। अभी आप मन ला बता दऊँ कि मैं जोहार छत्तीसगढ़ फिल्म के निर्माण करे हूँ, तो उस समय मोर कर सिर्फ एक ठीक पिक्चर रहिसे। अभी मैं लाइन से छः पिक्चर साइन करके बैठे हूँ, तो मोर कर इतना भी टाइम नहीं है कि मतलब कौन से पिक्चर ला कैसे करूँ, लेकिन सब पिक्चर में ये बतात हूँ, मोर छत्तीसगढ़िया बात के झलक दिखी। ओमा लव स्टोरी है। अभी जैसे अभी मैं दिसंबर में अभी 5-7 तारीख से अभी शूट में जात हूँ। अच्छा। अनिल भी अभी है ओमा, और ओमा भी हमर मतलब छत्तीसगढ़िया बात के झलक दिखी, रोमियो राजा। बहुत बढ़िया स्टोरी। एकर बाद आने वाला है मोर धान के कटोरा। ओकर नामे ल सुन के तो मन बहुत सुंदर नाम है। समझ सकत हो हमर छत्तीसगढ़ धान के कटोरा। कि धान के कटोरा का चीज़ है। ओकर बाद फिर हमर अउ नया तैयारी है, जोहार छत्तीसगढ़ के जो धमाका, जोहार छत्तीसगढ़ 2 के तैयारी करत हन हमन। और अभी लाइन से पिक्चर है, अभी बताहूँ तो फिर ज़्यादा हो जाही।